ओलग्गी, जोहार, नमस्कार दोस्तों, कैसे हैं आप लोग? जैसा कि मैं आप लोगों को बताया था कि 10:30 बजे लाइव आऊँगा, आज मैं आप लोगों के पास लाइव आया हूँ और बातचीत करना चाहता हूँ, आप लोगों से मिलना चाहता हूँ इस चैनल के माध्यम से। तो जब तक कि यहाँ कोई नहीं आ जाता है, तो इस लाइव प्रोग्राम करने का मतलब ये है कि बहुत सारे दर्शक बंधु, श्रोता हमसे बात करना चाहते हैं, कुछ पूछना चाहते हैं और अपना नॉलेज भी शेयर करना चाहते हैं इस चैनल के माध्यम से। तो जब तक मैं यहाँ पर करीब आधा घंटा लाइव रहूँगा, इस दौरान आप लोग जो कुछ भी हमारे श्रोताओं को, हमारे उराँव लोगों को, आदिवासियों को अपना नॉलेज या सलाह देना चाहते हैं, शेयर करना चाहते हैं, वे लोग यहाँ अपने इस लाइव प्रोग्राम के नीचे एक चैट बॉक्स है, उसमें कमेंट करके, लिख करके बता सकते हैं। और हमसे भी कुछ पूछना हो, बात करना हो, तो आप कमेंट बॉक्स के ज़रिए लिख करके मैसेज करें और मैं उसको पढ़ूँगा और उस हिसाब से आप लोगों को रिप्लाई देने का कोशिश करूँगा। तो अभी मैं देख रहा हूँ, विदिन 5 मिनट भी नहीं हुआ है, करीब करीब 16 लोग अभी लाइव प्रोग्राम में मेरे साथ जुड़ चुके हैं और शायद और लोग भी आने वाले होंगे, धीरे धीरे लोग बढ़ेंगे और इस प्रकार से हम एक दूसरे के मन में जो कुछ बातें हैं हमारे उराँव समाज के प्रति, लोगों के प्रति, कम्युनिटी के संबंध में और इस चैनल के संबंध में, इस चैनल के ऑडियो और वीडियो कंटेंट्स के संबंध में और भी बातें जो हमारे बीच में होती रहती है, हमारे समाज में होती है, उसके बारे में भी हम लोग बात कर सकते हैं, चर्चा कर सकते हैं। आजकल सरना धर्म कोड का बहुत जोर शोर से आंदोलन चल रहा है, विशेषकर झारखंड में, और अभी इसका लहर उड़ीसा, पश्चिमी बंगाल और अन्य अन्य राज्यों में भी जा रहा है और वहाँ भी इसकी लहर धीरे धीरे बढ़ रहा है। और 2021 में जनगणना होना है, तो ये जनगणना एक बहुत ही अहम चीज़ है और इसी से आंकड़ा तैयार होती है कि किस कम्युनिटी में, किस धर्म में और किस स्टेट में, किस राज्य में, किस ज़िले में कितने लोग, किस जाति के, धर्म के लोग रहते हैं, ये सब आंकड़ा इसी से तैयार की जाती है। तो जैसा कि हम लोग जानते हैं कि 1951 के बाद आदिवासियों के लिए, विशेषकर उन आदिवासियों के लिए जो प्रकृति से जुड़े हुए हैं, पारंपरिक धर्म मानते हैं, लेकिन उनका एक सरकारी रिकॉर्ड के हिसाब से कोई धर्म नहीं है। तो इसी वजह से, जबकि यह देश हमारा है, यह देश जो है मूल आदिवासियों का मुख्य रूप से है, इसके बाद भी हम नेग्लेक्ट हैं, हमारे पास धार्मिक रूप से कोई पहचान नहीं है। तो ये एक बहुत बड़ा आंदोलन बन चुका है और इसको लगातार आंदोलन करने के द्वारा और शांतिपूर्ण तरीके से अपनी मांग रखने के द्वारा हम लोग सरकार के पास अपना पक्ष रख सकते हैं। तो इन सारी बातों के संबंध में हम लोग बात कर सकते हैं। तो मैं आज 1 बजे दोपहर से एक कार्यक्रम रखा हूँ, उसमें विशेषकर इन्हीं बातों के संबंध में चर्चा करना है। ये जूम ऐप के माध्यम से कॉन्फ्रेंस करेंगे और इसमें बहुत सारे हमारे उराँव भाई बहन लोगों को आमंत्रित किया गया है। और 1 बजे सब लोग इकट्ठे होंगे जूम ऐप के माध्यम से। तो बहुत लोगों के पास इस यूट्यूब के माध्यम से भी मैं इसकी जानकारी और कम्युनिकेशन किया था कि 1 बजे से कॉन्फ्रेंस होगा। और इसमें हमारे बीच में दो तरह के विचारधाराएँ चल रही है। कुछ लोगों का कहना है कि आदिवासी धर्म होना चाहिए और कुछ लोग कह रहे हैं सरना धर्म कोड होना चाहिए। तो दोनों विचारधारा के लोगों के बीच में एक वैचारिक मतभेद है। तो ऐसे लोग जो आदिवासी धर्म का समर्थक हैं और ऐसे लोग जो सरना धर्म के समर्थक हैं और जो अगर ये दोनों धर्म के समर्थक नहीं भी हैं, तो वे लोग 1 बजे आज कॉन्फ्रेंस में जूम ऐप के जरिए आप जुड़ सकते हैं और अपना अपना मत और विचार रख सकते हैं कि आप किसका सपोर्ट करते हैं, आदिवासी धर्म का या सरना धर्म का या इन दोनों में से किसी का नहीं। तो आप अपनी बातें तथ्य के साथ और क्यों आप उस चीज़ को सपोर्ट करते हैं या सपोर्ट नहीं करते हैं और उससे क्या लाभ हानि है, क्या फ़ायदे हैं, इन सारी बातों को आप रख सकते हैं। आपके उत्तम विचारों को लोग सुन सकेंगे इस चैनल के माध्यम से। तो 1 बजे आइए, आप लोगों का स्वागत है। और उसका विषय है आदिवासी धर्म या सरना कोड, इसके संबंध में बातचीत करना है। तो हम लोग सीधे बातचीत करेंगे। तो आइए, मैं आप लोगों का जो कमेंट आ रहा है, उसमें से ही बात करता हूँ। तो हमारे बीच में अभी कमेंट आने शुरू हो गए हैं। विनोद उराँव, जय धर्मेस। विनोद भाई, जय धर्मेस, जय धर्मेस निंगा गे हूँ। एकासे कोड़े कोड़ेम रअदय, एकसते बआलदय भइयो। जय धर्मे। हित यीशु साहब, लजारुस टोप्पो, लजारुस टोप्पो, नमस्कार भाई, जोहार आपको भी। ओ लग्गी, लजारुस टोप्पो। और आगे फिर नाम पता नहीं चल पा रहा है, अहम लिखा हुआ है, वो जोहार कह रहे हैं। जोहार भाई, आपको भी बहुत बहुत जोहार कि आप इस लाइव प्रोग्राम में पार्टिसिपेट किए। और मैं चाहूँगा कि आप लोग अभी अपनी बातें इस कमेंट के माध्यम से शेयर करें, ताकि मैं इसको सीधे आप बताने सकूँगा। यहाँ पर एक कमेंट आया है, नेफ्ताली बड़ा, नेफ्ताली बड़ा, जय यीशु। तो जय यीशु, ओ लग्गी जोहार, आपको भी नेफ्ताली बड़ा, नेफ्ताली बड़ा। आगे एक है चिरियान विलेज, आप भी कह रहे हैं जय यीशु, आपको भी जय यीशु, ओ लग्गी। और DJ remix songs, DJ remixes songs, ये मैसेज तो नहीं किए हैं, शायद डिलीट कर दिए हैं, लेकिन उसका नाम ज़रूर आ रहा है। और आगे शिव शंकर उराँव, जय धरम। भइयो जय धरम, जय धरम, जय धरम। और कुछ कत्था गुट्ठी हूँ बाके तेंके, इदिन विचार निंग्है मन नू रई होले हूँ तेंके। शांति मिंज, शांति मिंज, जय धर्मेस। शांति मिंज निंगा गे हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती और एंग्है तरती हूँ जय धर्मे बखदन। और संजीता खलखो, संजीता खलखो बआ लगी जय यीशु, जय यीशु निंगा गे हूँ संजीता खलखो। बहुत बढ़िया। निम्है ती और ओन्टा कत्था तेंगा बेद्दन। तले कुन निम्है कमेंट गुसन बरओन। ओन्टा भइयोस बआलदस विनय उराँवस, जय सरना। जय सरना भाई, जय सरना निंगा गे हूँ, जोहार। एकासे रअदय, कोड़े कोड़ेम, विनय भइयो, और कत्था गुट्ठी तेंगा एकसता हिकदय नीन। जय मसीह, डीजे अमनदीप ढेलसारा, डीजे अमनदीप ढेलसारा, ईस बआलदस जय मसीह, निंगा गे हूँ भाई जय मसीह। जय मसीह। बहुत अच्छा लग्गा लगी कि नीम अच्छा इसन लाइव प्रोग्राम नू बरचकर कि एक दूसरा ती अभिवादन नना लगदर। और नम्है उज्जना नू, जिंदगी नू एन्दरा रई। भाई, ओन्द उल्ला नाम जनम होचकत, ओन्द उल्ला मुजुरओत हूँ कालोत। तो एक दूसरा ती गने अभिवादन नन्ना, ग्रीटिंग नन्ना, शुभकामना चिअना, खुशिन खट्टना और एकअम उल्ला कुछ दर्द मनी, दुखे मनी तो अदिन हूँ शेयर नन्ना चाहिए। इदिम गा नम्है आलर गही और कुँड़ुख़र गही जिंदगी हिके। तो नाम एवंदा बग्गे आलर ती संगे नुंगे मनोत, मित्र भाव और भाईचारा पैदा ननोत, जिया नू दूसरर गही भलाई सोचोत और नम्है खुशिन दूसरर गे खट्टोत, आर हूँ तम्है खुशिन नमा गे खट्टोर। ई लेखा अगर नाम उज्जनन दव परदोत, दव संगे रओत होले नम्है उज्जना ओन्टा खुशहाल जिंदगी गही मना ओंगो और नम्है उज्जना सार्थक मना ओंगो। और सामूहिकता के संगे, सामूहिकता के साथ अगर हम लोग जिएं, एक दूसरे का मदद करें, सहायता करें, खुशियाँ बाँटें, आनंद मनाएं, दुख सुख में सहभागी हों, तो जिंदगी आगे बढ़ने में सहूलियत हो जाती है, आसानी हो जाती है। तो अभी लाइव प्रोग्राम में 30 लोग, 31 लोग मेरे साथ जुड़ चुके हैं और सभी लोगों से निवेदन है कि सब कमेंट बॉक्स में कमेंट करें और एक दूसरे का जो विचार है, जिसको आप शेयर करना चाहते हैं इस लाइव प्रोग्राम के माध्यम से, चैनल के माध्यम से, तो आप शेयर कर सकते हैं। तो सुनील खलखो जी, जय धर्मेस, आप कह रहे हैं सुनील खलखो जी, जय धर्मेस, आपको भी जय धर्मेस। और लोहरदगा से विनय उराँव, लोहरदगा के हैं। विनय उराँव भाई, मैं आपको बता देना चाहता हूँ कि मैं भी लोहरदगा का हूँ, लोहरदगा का रहने वाला हूँ। और फिलहाल लोहरदगा में तो नहीं रहता हूँ, मैं रायपुर छत्तीसगढ़ में रहता हूँ, लेकिन मैं भी लोहरदगा का हूँ। अच्छा लगा कि आप मेरे होम टाउन से बिलोंग करते हैं। जत्रु उराँव जोहार। जत्रु उराँवस बआ लगदस, जत्रु भाई, निंगन हूँ जोहार, जोहार। चंदन तिर्की, जय धर्मेस बआ लगदस। चंदन तिर्की, आपको भी मेरे तरफ से एंग्है तरती जय धर्मे। संजय एक्का, जय यीशु। जय यीशु भाई, संजय एक्का निंगा गे हूँ। पुष्पा मिंज झारखंड ती बआ लगी, जय झारखंड, जय झारखंड। बहुत अच्छा लगी एन्ने कत्था, जय झारखंड, जय जोहार, जय धर्मेस। तो ई सब कत्था बहुत अच्छा रई नम्है, एकदम जिया तुरखी, बहुत अच्छा लगी। अश्विन एक्कस बआलदस, जोहार सर। जोहार सर। अन्ने जोहार बाबा सचिन उराँवस बआ लगदस। जोहार सचिन, एकासे रअदय? कोड़े कोड़े हुरमी गा रई। धर्मपाल बेक, जोहार, जय धर्म। जोहार निंगा गे हूँ। मनीष किंडो, जय धर्मेस बआ लगदस। मनीष भाई, निंगा गे हूँ जय धरम, जय धर्मेस। तो अक्कुन एरालदन एन, 43, 43 आलर अक्कुन नम्है गने रअनर। एन निवेदन नन्दन होरमर ती कि कुछ कुछ कमेंट नना, होले एन आ लेखेम निमा गे जवाब चिआ ओंगोन। और ओन्टा कत्था निमन तेंगा बेद्दन कि एंग्है गुसन बहुत आलर गही निवेदन बरई। आर एंगन बअनर कि नीन मेट्रोमनी कोल्ला। और मने बेंजा काजी गही ओन्टा साइट कोल्ला, चाहे ब्लॉग कोल्ला, जेनु नम्है कुँड़ुख़र गे अच्छा दव मनो। तो भाई और बहिन बगरो, हुरमी काम गा एंगती मल सकारओ, औंगे ना अवंदा काम एन नना बेद्दोन, एवंदा एन नना ओंगोन। तो अलग से कोलना गही या कोई प्लानिंग मल्ला। पहें बहुत आलर की रिक्वेस्ट, बहुत आलर गा फोन नन्नर की, ईमेल गुट्ठी नन्नर की, बअनर की, एंग्है गुसन ओन्टा एंगदा रई, कुकोय रई, एन्ने नंजकी रई, अन्ने नंजकी रई, एंग्है गुसन एन्ने कुक्कोस रअदस। तो आर गे ओन्टा उचित, मतलब, जुड़ीदार चाहिए, तो नीन गा बहुत आलर ती कत्था गुट्ठी कमदय, तो अगर एन्ने ख़क्खरनर जान पहचान तो एरके बअनर की तेंगनर। तो कई झन आलर ती एंग्है गुसन एन्ने बरई गुट्ठी कई बार। तो ओन्टा ओन्टा आलर ती एन्ने कछनखरना और अख़ना गा बड़ा कठिन काम रई। तो लेकिन फिर भी एन ओन्टा उपाय सोचका रअदन कि अगर एकअम कुक्कोस और एकअम कुकोय या तो आर गही एड़पा ता आलर चाहनर कि ई कत्था जे कुक्को या कुकोय बेंजरना गही उमर मंजा केरा और समय अंड़सिया और आर गे कुक्को या कुकोय गही जरूरत रई। तो एन सोचका रअदन कि ई नम्है चैनल गही माध्यम ती एन ओन्टा वीडियो कमओन, महीना नू कम से कम ओंगोन, वीडियो कमना लग्गो और तेंगना लग्गो कि फलाना अड्डा ती फलाना, नामे गा मल तेंगोन, लेकिन असन एन कुक्कोस की बारे नू तेंगोन कि कुक्कोस एन्देर नन्दस, एकसन रअदस, और आस गही जे विवरण एड़पा ता आलर या कुक्कोस या कुकोय चिओ, अदिन वीडियो कमअर की एन्नेम जैसे अक्कुन निमन तेंगा लगदन, लाइव प्रोग्राम नू एन्नेम ओन्टा वीडियो कमअर की तेंगोन कि ओन्टा कुक्को या कुक्कोस रअदस, आस एन्ने एन्ने आस गही पेशा, काम, तनखा, रंग और आर गही एड़पा पल्ली एन्ने सरना धर्म नू मंदस का ईसाई धर्म मंदस का हिन्दू धर्म मंदस, है ना? और एका बेसे कुक्को और कुकोय चाहिए आर गे। तो एन्ने किसिम गही ओन्टा एन वीडियो महीना नू ओंगोन कमओन सोचा लगदन। जेनो जे रिक्वेस्ट बरआ लगी, आद ओन्टा ओन्टा आलर ती मल कछनखरनर की आलर सीधे एंग्है ती कांटेक्ट ननोर। और मान लीजिए कि एकअम कुकोय गही एन वीडियो कमचकन और तिंकन कि फलाना अड्डा ता, जैसे कैथोलिक लड़की के लिए कोई वर चाहिए, कैथोलिक लड़की गही कोई डिटेल्स एन इसन वीडियो नू तेंगोन। नामे और अड्डा गा मल तेंगोन। नेका गे सीधे, मने जरूरत रई आर एंग्है ती कांटेक्ट ननोर। उकर बाद एन आ कुक्कोस ती, ने जे कि आ लड़की गही मने इच्छा उइनर बेंजरआ गे या संबंध उइया गे, भविष्य नू जे बेंजरना गे संबंध मनो, तो आर सीधे एंग्है ती कांटेक्ट ननोर, फिर एन आर गही डिटेल होओन, फिर कुकोय गही एड़पा तर गे एन तइयोन चिओन आ डिटेल्स कि एन्ने आ कुक्कोस ती, आ कुक्को एड़पा ती एन्ने ऑफर मने बरचकी रई निंगा खतरी गे। तो अदिन एन आर गे डिटेल तइयोन चिओन, फिर आ अजगो तरती रिस्पॉन्स बरओ कि हाँ ठीक रई, कत्थन आगे बढ़ाबआ, होले कुकोय गही पूरा डिटेल एन आ कुक्कोस तरा नामे गही संगे फिर तइयोन चिओन। तो ई लेखा ओन्टा दो परिवारन जोड़ना गही काम मना गे ओंगो। तो ये बहुत अच्छा होगा मेरे ख्याल से, अगर आप लोग सपोर्ट करेंगे तो। माने आज का युग जो है, डिजिटल युग है, टेक्नोलॉजी का युग है, और इस टेक्नोलॉजी का फ़ायदा हम लोगों को भी उठाना चाहिए, क्योंकि बहुत सारे ऐसे हमारे आदिवासी भाई और बहन, बच्चे हैं, जो युवा और युवती हैं, बहुत अच्छा उनका लिखने पढ़ने में लोग समय व्यतीत करते हैं। 20 से 30 वर्ष तक उनको पढ़ने में समय लग जाता है, अगर अच्छा क्वालिफाइड हैं। जैसे डॉक्टर बनते हैं, कोई मास्टर डिग्री, पीएचडी वगैरह करते हैं, तो उनको काफ़ी समय लग जाता है पढ़ने में। तो उन लोगों को इस दौरान शादी ब्याह के लिए सोचने के लिए समय नहीं रहता। तो होता क्या है कि उम्र उनका बढ़ते जाता है और अचानक से उनको लगता है कि अब शादी ब्याह कर लेना चाहिए। लेकिन जब सही वर या वधू की तलाश जब वो लोग करते हैं, तो उनको काफ़ी मशक्कत करना पड़ता है। कहाँ-कहाँ लोग संपर्क करेंगे व्यक्तिगत रूप से। तो अगर हम चैनल के माध्यम से अगर इस बात को हम रखेंगे, तो कम से कम इस चैनल में 52,000 लोग हैं। 52,000 लोगों के पास सीधे यह वीडियो पहुँचेगा नोटिफिकेशन के ज़रिए और सीधे वीडियो देखने के ज़रिए, और 52,000 लोगों के पास सीधे बात पहुँचेगा। और साथ में ये चैनल है, अब सब्सक्राइबर के अलावा भी बहुत सारे लोग देखते हैं और बहुत लोगों तक वह प्रस्ताव, माने जो विवाह का जो बातें आप रखेंगे ऐड के रूप में इस वीडियो के माध्यम से, इस चैनल के माध्यम से, ये पहुँचेगा लोगों तक। तो वर और वधू तलाशने में सहूलियत होगी। लेकिन ये चीज़ जब मैं वीडियो बनाऊँगा, तो ये लड़की का नाम और एड्रेस ये बिल्कुल सीक्रेट रहेगा, गुप्त रहेगा। अगर आप फोटो कहेंगे तो हम फोटो दिखाएंगे, और आप फोटो नहीं देंगे तो हम फोटो को भी गुप्त रखेंगे। तो अगर ऐसे माता पिता या लड़का या लड़की जो वर और वधू की तलाश में हैं, अभी लोग चाहते हैं कि आपकी बातें ज़्यादा लोगों तक पहुँचे और आप एक सुयोग्य वर और वधू से आपका जीवन जुड़ सके, तो आप कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के माध्यम से लोगों तक अपनी बात पहुँचा सकते हैं। तो अगर ऐसे लोग हैं, तो मैं बहुत जल्द इसका एक वीडियो बनाकर अपलोड करने वाला हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल पर। तो आप अपनी बातें, अपना पूरा विवरण, नाम, जगह और आप क्या करते हैं, आपका स्वभाव और किस टाइप का आपको वर और वधू चाहिए, धर्म, जाति, ये सब लिख करके आप पूरा विवरण कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के पास भेजें। भेजने का ईमेल आईडी है kurukhworld@yahoo.co.in। फिर से मैं ईमेल एड्रेस बोल रहा हूँ, इस ईमेल पर आप अपना विवरण भेजें, kurukhworld@yahoo.co.in। मैं कुँड़ुख़ वर्ल्ड का स्पेलिंग भी बोल देता हूँ, KURUKHWORLD। इसको बीच में स्पेस मत दीजिएगा, सीधे कुँड़ुख़ वर्ल्ड लिखिएगा, फिर @yahoo.co.in। जैसे ही आपका ये ईमेल मुझे मिलेगा, तो एक रजिस्टर इसको मेंटेन किया जाएगा और उसमें आपके नाम, एड्रेस और आपका जो डिटेल विवरण आप देंगे, उसके संबंध में एक रजिस्टर मेंटेन की जाएगी और आपको एक कोड दिया जाएगा, कोड रहेगा। हर लड़का और लड़की का अलग-अलग एक कोड होगा। तो मान लीजिए कि हम एक लड़की का रजिस्टर किए हैं, उसमें उनका एक कोड है, मान लीजिए कि 101 है उसका कोड। तो 101 कोड, उसका फिर हम वीडियो बनाएंगे, तो उसका नाम नहीं देंगे, एड्रेस भी नहीं देंगे, लेकिन उसके बारे में हम ज़रूर लिखेंगे कि उसका धर्म, जाति, रंग, रूप, विवरण, जो कुछ भी वे लोग विवरण देंगे, उसके बारे में हम बताएंगे। उसके बाद बोलेंगे कि इच्छुक लड़का या उनका परिवार कुँड़ुख़ वर्ल्ड से संपर्क करें। तो कुँड़ुख़ वर्ल्ड से वो लोग संपर्क करेंगे, फिर मैं उनसे उनका डिटेल मांगूंगा। फिर उनको ये मेंशन करना चाहिए कि जो वीडियो में जो ऐड या लड़का और लड़की के बारे में बताया गया है कि उसका आप किस लड़का या लड़की का मतलब आप इच्छुक हैं, किस लड़का से अपना रिश्ता बनाना चाहते हैं, तो उसका कोड आपको देना होगा। नाम तो चूँकि हम उसमें बताएंगे नहीं, तो आपको कोड बताना होगा कि उस लड़की को हम उनसे बात करना चाहते हैं या तो उनसे रिश्ता जोड़ना चाहते हैं। तो आप कोड देंगे, कोड के साथ मेंशन करेंगे कि हमको फलाना कोड का लड़का या लड़की चाहिए। तो फिर मुझे समझ में आ जाएगा कि आप किस लड़का या लड़की के साथ रिश्ता जोड़ना चाहते हैं। फिर मैं आपका जो, आप जो विवरण भेजेंगे, तो फिर उस लड़की के परिवार के पास मैं उस विवरण को, डिटेल्स को भेजूंगा। फिर उनसे पूछूंगा कि आप लोग क्या चाहते हैं, कि ये उचित होगा, बात को आगे बढ़ाया जाए। अगर बात अच्छा लगे तो आप बताइए। फिर उनका विवरण भी मैं उनकी सहमति से फिर लड़का पक्ष के पास मैं भेजूंगा। इस प्रकार से धीरे धीरे बात बढ़ेगी। उसके बाद जब बात एक बार बढ़ जाएगी तो आप दोनों परिवार भी आपस में बातचीत फ़ोन के द्वारा, ईमेल के द्वारा, आजकल डिजिटल का ज़माना है, आप कर सकते हैं। और धीरे धीरे, धीरे धीरे संबंध अगर प्रगाढ़ होगा तो विवाह भी हो जाएगी और यह एक बहुत बड़ी काम होगी। तो बहुत अच्छा होगा कि आप लोग इस प्रोग्राम को सपोर्ट करेंगे। तो इसके लिए, चूँकि इसके लिए एक रजिस्टर मेंटेन करना होगा और इसमें मुझे लगना पड़ेगा, इसके पीछे पड़ना पड़ेगा। जैसे दोनों परिवारों को जोड़ना कोई छोटा मोटा काम नहीं है, दोनों पक्ष से मुझे बात करनी होगी, समय देना होगा और हो सकता है मुलाकात भी करवानी पड़ी। तो इसी वजह से, चूँकि मैं इसमें इन्वॉल्व हो रहा हूँ, समय दे रहा हूँ, ऊर्जा खपत करूँगा, तो अगर आप लोगों को उचित लगता है कि इसके बदले में कुछ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को डोनेट करना चाहिए, तो आप इसको स्वेच्छा से कर सकते हैं, नहीं करेंगे तो भी चलेगा। तो आइए, हम आप जो कमेंट कर रहे हैं उसके बारे में चर्चा करेंगे। दौ पैरी सर, कोड़ेम रअदय। विष्णुदेव उराँव, वाह विष्णुदेव, विष्णुदेव जी, दौ पैरी सर, नीन नेपाल ती बआ लगदय। बहुत बहुत धन्यवाद निंगा, निंगा गे हूँ दौ पैरी। जय जोहार सर, सिमोन लकड़ा, जय जोहार। जय जोहार निंगा गे हूँ, सिमोन लकड़ा। और जय धर्म, जय सरना, वीरेंद्र कच्छप। जय धर्म, जय सरना, वीरेंद्र कच्छप भाई। फूलचंद तिर्की बआ लगदस जय धर्म। निंगा गे हूँ जय धर्म, फूलचंद भाई। मस्ती अड्डा, जय धर्मे बआ लगदस मस्ती अड्डा गही आईडी रई आस गही। जय धर्मे निंगा गे हूँ। अन्नेम विनोद उराँव, कैसे लाइव जुड़ सकते हैं? तो विनोद उराँव जे बआ लगदस, इस यूट्यूब चैनल में तो आप मेरे साथ लाइव नहीं जुड़ पाएंगे। लेकिन अगर आप मुझसे बात करने के इच्छुक हैं, तो आप मुझसे कोई जूम ऐप के द्वारा आप सीधे जुड़ सकते हैं और मैं आपसे सीधे बात कर सकता हूँ। तो या वीडियो कॉलिंग के द्वारा आप मुझसे बात कर सकते हैं। तो आप अगर मुझसे संपर्क करना चाहते हैं, बात करना चाहते हैं, तो आप ईमेल करें कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल पर। ईमेल है kurukhworld@yahoo.co.in। इसमें अपना नंबर भेजिए, फिर मैं आपसे संपर्क करूँगा कि आपको कैसे जुड़ना है मेरे साथ। धर्मपाल बेक, एन निंग्है सलाह ती सहमत रअदन। धर्मपाल बेक, धर्मपाल बेक, एन निंग्है सलाह ती सहमत रअदन। ई धर्मपाल, बहुत बहुत धइन बखदन धर्मपाल बेक, नीन एंग्है सलहन इंजरकय और निंगा गे दव लग्गिया। तो एन्नेम नम्है कुँड़ुख़र गही, नम्है आलर गही, चैनल गही दर्शक ईरू आलर गही समर्थन ख़क्खरओ होले एन्ने काम नन्ना लग्गो, समर्थन मा ख़क्खरओ होले मल नन्ना लग्गो। सीधम से कत्था रई। काहे कि जब तक इन्द्रिम काम गही, इन्द्रिम नलख गही, आलर गही सपोर्ट मल ख़क्खरओ, चाहे अदिगही दर्शक ईरुर मल रओर, अदिगही तारीफ ननुर मल रओर, होले काम पुल्ली मना। कुँड़ुख़ प्रोडक्शन, जय धर्मेस। कुँड़ुख़ प्रोडक्शन, आपको भी जय धर्मेस। और जागेश पन्ना जय, जय मसे लिखचका रअदस। तो निंगा गे हूँ जय जोहार, जय मसे, जोगेश पन्ना, प्रसाद कुमार, जय धर्म, जय धर्म निंगा गे हूँ। प्रसाद कुमार, धर्मपाल बेक जियो, और आगे मल्ला लिखिरका, जो भर लिखिरकी रई, मनीष किंडो, जय धर्मेस, धर्मपाल बेक ती कत्था मंजा, और विकास काकड़, विकास काकड़ हाय बआलदस। तो हाय इदी इंग्लिश अभिवादन हिके, फिर भी निंगन हूँ हाय बअदन चिअदन, विकास काकड़, लेकिन नम्है कुँड़ुख़र गही अभिवादन गही कत्था हिके, जोहार, गोड़ लग्गी, ओ लग्गी, एन्ने गे, और बहुत आलर जय धर्मेस, जय सरना, जय यीशु गुट्ठी बअनर। तो कोई बात मला, जयपाल बड़ा, निंगन हूँ एन जय जोहार बअदन, जयपाल बड़स बआलदस जय जोहार। रंजीत कुजूर साहेब जोहार, बेंजा नन्तअना अजम दव हिके। रंजीत कुजूर बहुत धइन बखदन कि नीन एंग्है घोखन मंजरारकय और सहराचकय। एन्नेम अगर नीम होरमर बओर होले, बेंजा नन्तअना लग्गो, बहुत सारा नम्है कुक्को और कुक्कोर अजम मेहनत नन्नर, पढ़नर, विशेषकर लूरगरिया कुक्कोर पेल्लर जोंख़र। आर पढ़ना नू तम्है समय बिताबअनर, बहुत मेहनत नन्नर, लेकिन बहुत तकलीफ तब मनी कि आर गे योग्य वर और वधू मल ख़क्खरनर। मने पूरा 25-30 बरस गही बखर आर लिखना पढ़ना मेहनत नन्ना नू लगाबाचर। लेकिन आर गे जब कुक्को और कुक्कोय योग्य मल ख़क्खरनर। और आर कभी कभी एन्ने हूँ मनी काली, विशेषकर पेल्लर, कि आर गे उमर आर गे परदा हेलरई होले काफी दिक्कत ख़ोख़ा नू मना हेलरई। तो औंगे ना अगर नाम ई चैनल के माध्यम ती कुक्को और कुक्कोर गही कत्थन अगर अंड़सतओत, दो ठो एड़पा ता कत्थन अगर अंड़सतओत, और अगर दू ठो कुक्को और कुक्कोर गही बेंजा मंजा केरा होले बहुत कोहा ओन्टा, आ दोनों एड़पा गे मनो दिम, मनो दिम कुक्को कुक्कोर गही मनो, आर गही जिनगी बनो, नम्है समाज सोभओ। अगर नम्है पेल्लर और जोंख़र गही रिश्ता एकअम अज्जो ती पक्का मल मनी और नीकिम नन्ना आलर गुसन भोंगनर कानर, ननजाइत आलर गुसन चइल कानर, तो नम्है समाज गही और नम्है धरम गही, नम्है समाज गही, नम्है कम्युनिटी गही, नम्है परिवार गही और आ कुक्को और कुक्कोस गही ने दूसरा धरम तरा अजगो इजगो एरा हेलरनर, तो आर गही हूँ बेइज्जती, इज्जत काली और नम्है, मने खराब मनी समाज गही ओन्टा एन्देर स्थिति, मर्यादा खतम मनी। तो औंगे ना समय सिरी, बेड़ा सिरी कुक्को और कुक्कोर गे बेंजरना चाही, काहे कि ईद जिंदगी गही पार्ट हिके, ओन्टा नियम हिके, प्रकृति गही नियम हिके कि ई आलर पैदा मन्नर, परदनर, लिखनर, पढ़नर, ओन्द उल्ला बेंजरनर, परिवार मनी, ख़द्द ख़र्रा मन्नर, तले ओन्द उल्ला पच्चनर, नती पोतन एरनर, फिर ओन्द उल्ला ई ख़ेख़ेल ती चइल हूँ कानर। तो ईद गा नियम हिके, औंगे ना बेड़ा सिरी नम्है ख़द्दर गही, पेल्लर जोंख़र गही, बेंजा चुंजा हूँ मन्ना चाही, ताकि एकअम किसिम गही समाज नू, नम्है समाज, कुँड़ुख़ समाज नू मर्यादा गही उल्लंघन अम्बर मनन नेका, नम्है पेल्लर जोंख़र दूसरा तरा मला एरोर। तो अगर कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती अगर नेकअम एकअम कुक्कोर कुक्कोय अगर जोड़नर तो बहुत कोहा कत्था मनो कालो। और ईद दव सोभना की कत्था हिके और शुभ और नेक काम हिके। तो नीम एन्देर बअदर, कमेंट नना ओंगदर। हमारे समाज में आपके जैसे सलाहकार की बहुत ज़रूरी है। बहुत बहुत धन्यवाद आपको धर्मपाल बेक जी, आपने मेरी बातों को सराहा और तारीफ़ किया है। ऐसे ही आप सपोर्ट करते रहें, तो हो सकता है मुझसे और अच्छी अच्छी बातें मेरे मुंह से निकले। अमर कुजूर, जोहार साहेब, जोहार, जोहार। आपको भी जोहार। कैसे हैं अमर कुजूर, आप कहाँ से बोल रहे हैं? अभिषेक टोप्पो, जय यीशु अंकल, एकासे रअदय? अभिषेक टोप्पो कह रहे हैं, जय यीशु अंकल। जय यीशु बेटा अभिषेक टोप्पो, मैं बिल्कुल कुशल मंगल हूँ। और आप कैसे हैं? आपके माता पिता कैसे हैं? और आप कहाँ से बोल रहे हैं? सविता एक्का, जय जोहार। जय जोहार आपको भी सविता, सविता एक्का। तो इस तरीके से अभी 36 मिनट होने को है और 4 मिनट मैं और रहूँगा। किसी को अगर कुछ पूछना हो तो कमेंट बॉक्स में आप अपनी बातें या विचार रख सकते हैं। तो 4 मिनट तक मैं अभी फिर से आप लोगों के पास हूँ और उसके बाद मैं लाइव प्रोग्राम से चला जाऊँगा। लेकिन अगर मुझसे आप लोग और जुड़ना चाहते हैं तो जूम ऐप के माध्यम से जुड़ सकते हैं। तो ये 1 बजे कुँड़ुख़ वर्ल्ड का कॉन्फ्रेंस है, मीटिंग है, वीडियो कॉन्फ्रेंस। तो 1 बजे बहुत सारे उराँव लोग उसमें आते हैं, आप भी आइए। मैं इसका डिटेल्स, इसका आईडी और पासवर्ड, लिंक वगैरह पहले ही इस चैनल के माध्यम से भेज चुका हूँ। आप उसका उपयोग करके 1 बजे मुझसे और अन्य लोगों से जो वहाँ पार्टिसिपेट करेंगे, उनके साथ चर्चा कर सकेंगे, बातचीत कर सकेंगे और अपनी बातें भी रख पाएंगे, उत्तम विचारों को रख पाएंगे और उसको 1-2 दिन के बाद यूट्यूब चैनल में अपलोड किया जाता है। तो आपकी बातों को चैनल के माध्यम से भी बाद में लोग सुन पाएंगे, देख पाएंगे कि आप क्या चाहते हैं। और इस कॉन्फ्रेंस का विषय है आदिवासी धर्म कोड या सरना धर्म कोड। आप किसके समर्थन में हैं और क्यों हैं? और अगर समर्थन में नहीं है, तो आप क्यों नहीं हैं? इन सारे बातों को आप तथ्य के साथ, लाभ हानि क्या हो गई, ये सारी बातों को आप उसमें चर्चा कर सकते हैं, बता सकते हैं, जिसमें बहुत सारे लोग, उराँव भाई बहन लोग पार्टिसिपेट करते हैं। तो ये कार्यक्रम है 1 बजे, कुँड़ुख़ वर्ल्ड वीडियो कॉन्फ्रेंस। तो फिर से मैं देखता हूँ, अगर किसी का कमेंट हो तो। मेरा यहाँ रुकने का समय करीब बचा है 1 मिनट, 1.5 मिनट करीब। पुष्पा टोप्पो, जोहार दादा। रमेश, जय धर्मे, राउरकेला से। रमेश एक्का बोल रहे हैं, जय धर्मे, राउरकेला से। रमेश भाई, जय धर्मे आपको भी। ईश्वर आपकी रक्षा करे और आपको बहुत सारा आशीर्वाद देते रहें। आप खुशहाल रहें, आपका परिवार खुशहाल रहें। कमल दयाल पन्ना, जय धर्मेस। जय धर्मेस भाई, निंगा गे हूँ दव संगे रअके, दव उज्जना नू रअके, खुसमारना संगे रअके। और अन्ने ओन्टा कमेंट बरचकी रई, समिंद्रा मिंज, समिंद्रा मिंज। जय जोहार धर्मेस, जय जोहार, जय धर्मेस, जमारिन कोड़ेम उइदस नेकअन। अच्छा, जय जोहार, फिर से ओंगोन पढ़ालदन। जय जोहार, धर्मेस जमेरिन कोड़ेम उइदस नेकअन। अरा ढेर बग्गे बराकत चिदस नेकअन। इदिम धर्मेस ती इदिम एंग्है अर्जी तली। एंगा गे अजम दव लग्गी जब एन कुँड़ुख़ वर्ल्ड प्रोग्राम एरदन। ख़ने एन धाइन बअदन गुरुजी। समिंद्रा मिंज, नीन एकसते बआलदय भइयो, बहुत बेस दव लग्गिया निंग्है कमेंट, एकदम बहुत उम्दा कमेंट नंजकर रअदय। और निंगन एन जय धर्मे बअदन, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती, एंग्है तरती हूँ, और निंगा गे दव बखदन। और नीन आलर गे, नम्है कुँड़ुख़र गे, धर्मेस ती बराकत हूँ नेचकर रअदय। अदी खतरी हूँ निंगन धाइन बखदन, और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता प्रोग्राम और वीडियो गुट्ठी अजम दव लग्गी, मेनर के एंगा गे बहुत अच्छा लग्गिया। और एंगा गे तनी सुन ते एंगा लग्गा लगी कि जोक आलर, निम्है जैसे आलर, कुँड़ुख़ वर्ल्ड, नम्है संस्कृति, नम्है जो उज्जना बिज्जना गही या प्रोग्राम बरई अदिन सहरआ लगदर। काहे कि इन्नेला बहुत आलर मॉडर्न तड़क भड़क नू उज्जनर, फिल्मी डंडी और अना मना गही नागपुरी डंडी फैशन गही जुग नू उज्जनर और ई सब चीज अच्छा मल लग्गी। तो एन चाहदन का नम्है जे कुँड़ुख़ समाज नू, कुँड़ुख़ बअना की मने कुँड़ुख़ वर्ल्ड नू जे कुछ भी मनी, जे भी उज्जना बिज्जना मनी, चाहे काम रूप तो मनो, आद आयना बेसे, ओन्टा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ओन्टा आयना हिके, आद आलर मुन्द बारे बरअन नेकअन, चाहे आद एकसानुम मनो, है ना, पूरा वर्ल्ड नू एकसानुम अगर कुँड़ुख़र मझी नू प्रोग्राम मना लगी, तो आद ई चैनल मग्गी माध्यम ती बरआ ओंगो और ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ओन्टा आयना बेसे अदिन एदआ ओंगो। तो बहुत बहुत धाइन बखदन समिंद्रा मिंज। कुलदीप पन्ना, जय यीशु अंकल। कुलदीप पन्ना भाई, आपको भी, अच्छा बेटा कुलदीप, आपको जय यीशु, जोहार। सहदेव उराँव, सहदेव उराँव, जोहार साहेब, एकासे रअदय। सहदेव उराँव, जय जोहार। और एन गा एकदम मस्त रअदन, एकदम दव रअदन और गरम रअदन, उम्हे रअदन और नीन एकासे रअदय। एंगा उम्मीद रई धर्मेस निंगन हूँ दव कोड़े उइकस रअनन और निंग्है जिंदगी, निंग्है परिवार, आयो बाबा, भाई बहिन जे भी रअनर, आर ओर्मर दव संगे उज्जा बिज्जा लगनर रअन। फूलचंद किंडो ऑफिशियल चैनल झारखंड। हाँ, ईस बआ लगदस, फूलचंद किंडोस, यीशु सहाय एन हूँ बेंजा ननोन, कुके मल ख़क्खरआ लगनर। फूलचंद किंडो, नीन निंग्है गुसन ईमेल ती निंग्है पूरा डिटेल्स तइया। तइया चिआ ईमेल एन तिंकन kurukhworld@yahoo.co.in। तो ई चैनल नू हूँ अबाउट ओन्टा टैब रई, अइया नीन कोल्ले होले अइया निंग्है ईमेल ख़क्खरओ। तो ईमेल नना की निंग्है पूरा डिटेल तइया चिआ, तो निंग्है हूँ एन वीडियो कमओन की अइया पोस्ट ननोन। होले निंग्है हूँ ओन्टा एड गही रूप नू बआ चिआ, या वीडियो गही रूप नू आलर मुन्द बारे खबर ख़क्खरओ, और निंगा एका बेसे कुकोय चाहिए, नीन एन्देर एन्देर नंजकादय, निंग्है जॉब एन्दरा हिके, एकसन रअदय, इबड़ा गुट्ठी गही पूरा विवरण चिके। हालांकि निंग्है नामे अइया मल सजरओन, निंग्है नामे गे ओन्टा कोड रओ, कोड केवल रओ। तो बिल्कुल सीक्रेट रओ, ये चिंता की कोई कत्था मल्ला, है ना? तो आलर सिर्फ कोड ती निंग्है गुसन अर्जी तइयोर कि ई कोड गही आलासिन एन पसिंद नन्दन या तो आस ती रिश्ता जोड़आ बेद्दन। तो बहुत बहुत धैन बखदन, फूलचंद किंडो। सविता एक्का, हम सब आपके साथ हैं। बहुत बहुत धन्यवाद आपको सविता बहन, बहुत बहुत धन्यवाद। धर्मपाल बेक, हर सप्ताह एक दो बार लाइव होते तो बेहतर होता। बहुत अच्छी बात कह रहे हैं धर्मपाल बेक जी। मैं भी चाहता हूँ कि हर सप्ताह लाइव आ जाऊँ, कोशिश करता हूँ, लेकिन कई बार समय नहीं निकाल पाता, अन्य अन्य काम व्यस्त हो जाता, जिस वजह से नहीं आ पाता हूँ। और मैं समय भी फिक्स्ड नहीं दे पाता हूँ, काहे कि कई बार क्या है ना कि अगर हम समय फिक्स्ड पहले से कर दिए तो, और अगर मैं नहीं आ पाया तो आप लोगों के साथ एक तरह से धोखा हो जाएगा कि उन्होंने कहा था लाइव आऊँगा और फिर नहीं आया। तो कई बार ऐसा दिक्कतें आ जाती हैं, इसलिए मैं पहले भी नहीं बता पाता हूँ कि माने ये फिक्स्ड रहे, एक शेड्यूल की तरह रहे। लेकिन फिर भी कोशिश करूँगा कि सप्ताह में एक बार लाइव आप लोगों के पास ज़रूर आऊँगा। राजकुमार उराँव, ओ लग्गी सर, ओ लग्गी। राजकुमार, ओ लग्गी, गोड़ लग्गी, जोहार। जूम में जुड़ने के लिए क्या करना होगा? शांति मिंज, शांति मिंज। जूम में जुड़ने के लिए, मैडम जी या शांति बहन, आपको एक आईडी और पासवर्ड की ज़रूरत होगी और वो इशू हो चुका है। और मैं इसी चैनल के माध्यम से इसको मैसेज मैं कर चुका हूँ, शायद आप उसमें चूक गए होंगे, नहीं देख पाए होंगे। अगर आप इच्छुक हैं कि 1 बजे जुड़ना है तो आप तुरंत ईमेल करें कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल पर और अपना व्हाट्सएप नंबर भेजिए, मैं वहाँ पर इसका पूरा डिटेल्स भेज दूँगा। जूम ऐप, आपको zoom app Google play store से डाउनलोड करना होगा। आप गूगल प्ले स्टोर में जा करके जूम टाइप कीजिएगा। जूम टाइप कीजिएगा तो नीचे आएगा, जूम का कई ऑप्शन आएगा, तो उसमें जूम क्लाउड मीटिंग, इस ऐप को आप क्लिक करके डाउनलोड करिए। उसके बाद जो डिटेल्स मैं आपको भेजूंगा, लिंक भी भेजूंगा, आप सीधे लिंक को क्लिक करेंगे फिर भी आप जुड़ जाएंगे, या जो आईडी और पासवर्ड मैं प्रोवाइड करूंगा, वो आईडी और पासवर्ड इस्तेमाल करके भी आप जुड़ सकते हैं। लेकिन आप तभी जुड़ सकेंगे जब 1 बजेगा, काहे कि 1 बजे से पहले मैं वहाँ पर आऊँगा नहीं। तो आप 1 बजे मुझसे या अन्य लोगों से भी जो उसमें परिचर्चा में भाग लेंगे, कॉन्फ्रेंस में भाग लेंगे, उनसे जुड़ पाएंगे। तो आप तुरंत अगर आप जुड़ना चाहते हैं तो ईमेल कीजिए kurukhworld@yahoo.co.in पर और अपना व्हाट्सएप नंबर भेजिए, मैं उसमें डिटेल्स भेज दूँगा। और जितेंद्र उराँव, जोहार सर, एकासे रअदय, एन सिलागामी ती बआ लगदन। सिलागामी, सिलागाई का सिलागामी। तो जितेंद्र उराँव, एंगा लग्गी नीन सिलागाई ती बआ लगदय, जोहार सर बआ लगदय, तो एन हूँ निंगा गे एंग्है तरती जोहार। और राफेल कुमार मिंज, दव उल्ला, राफेल भाई, एकासे रअदय? कोड़े कोड़े में 1 बजे बरओय मला राफेल। बरके भाई, राफेल भाइयो, दव उल्ला। बुधराम उराँव गुमला से। बुधराम उराँव गुमला ती बआ लगदस। जोहार भाई बुधराम उराँव। और आप कैसे हैं? एकासे रअदय? उर्मी कोड़े कोड़े में चलरआ ली का? राफेल कुमार मिंज, नीन एन्नेम बग्गे ती बग्गे कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे नलख नन्ते रआ। धइन बखदन राफेल भइयो, बहुत बहुत धइन बखदन। और नेफ्थाली बड़ा, इसी कमेंट रई, नेफ्थाली बड़ा गही, मैं गुमला से हूँ, गुमला जिला थाना डमरू राजवाड़ा से हूँ। नफ्थाली बड़ा, आप गुमला के हैं, मैं भी उधर का ही हूँ, मैं लोहरदगा का हूँ। और गुमला आना जाना मेरा बहुत उधर पड़ता रहा है, मैं आते जाते रहता हूँ इधर चैनपुर, डुमरी, गुमला, इधर बेड़ो, इधर सब तरफ मैं बीच बीच में जाता हूँ, घूमता हूँ, माझा टोली। और गुमला तो मैं हमेशा जाता रहता हूँ, कभी मुलाकात होगी तो बहुत अच्छा होगा। आपसे परिचय देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। सहदेव उराँव, कुँड़ुख़ वर्ल्ड एरा अजम दव लग्गिया, एन अक्कुन राजस्थान नू रअदन। सहदेव भइयो, धइन बखदन, निंगा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल दव लग्गी, या तो प्रोग्राम दव लग्गी, वीडियो दव लग्गी, कत्था दव लग्गी। तो दव ईगे लग्गी कि नम्है संस्कृति, नम्है समाजन नीन पत्तारदय, पसंद नन्दय, और निंगा गे अइय्या लगाव रई, दुलार और चोन्हा रई। तो एन्नेम नीन लक्कर आ नम्है समाज खतरी गे और चैनलन ईरनुम रआ। ई चैनल गही लेके नीन कुँड़ुख़र ती जोड़रका रआ ओंगोय और निंग्है जिया नू ओन्टा दव फील मनो, दव लग्गो। और ओन्टा दव खुसमारना और जिया सालना निंगा गे ख़क्खरआ ओंगो। सहदेव उराँव भाई। विजय कुमार भगत, विजय भगत, जय धर्मे सर, हरहन से, विजय कुमार भगत बोल रहे हैं, जय धर्म हरहन से। विजय कुमार भगत, बहुत बहुत धन्यवाद और आपको भी जय धर्मे। मिक्स लैंग्वेज ID है इनका, मिक्स लैंग्वेज का। जय यीशु, जय जोहार हो। एन जशपुर कुनकुरी ती हिकदन और एन अक्कुन कर्नाटक नू रअदन। और रअदन हो। अच्छा, वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया लग्गिया निंग्है कत्था, एन्ने एम्बा कत्था। एन जशपुर कुनकुरी ता हिकदन और एन अक्कुन कर्नाटक नू रअदन हो। निंग्है वीडियो हमेशा एरदन, मस्त बेस लग्गी। जिया ती धन्यवाद। मिक्स लैंग्वेज, नामे गा मा पता लग्गा लगी ले निंग्है, लेकिन अन्नु हूँ, जे भी नामे रई निंग्है, अज्जम दव कमेंट नंजकय, जिया खुसमारा केरा। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे हूँ। VKM BKP, ई ID हिके, VKM BKP। ओ लग्गी कोहा धइन बखदन बाबू, धइन बखदन ले बाबू, सन्नी रिन एन्देर बअनर नीन कोहा बआलदय। ठीक रई ले सन्नी, जोहार निंगा गे हूँ। ओ लग्गी, शिवचरण उराँव, जय सरना, जय धर्म सर, जय सरना निंगा हूँ, जय धर्म। वीरेंद्र भगत, जोहार सर। वीरेंद्र भगत, जोहार सर, जोहार आपको भी। वीरेंद्र भगत जी, कैसे हैं आप? और क्या चल रहा है संडे के दिन में, क्या घूमने वूमने का प्लान है? कहीं घूमने वूमने जाते हैं? कहाँ के हैं आप? अर्चना लकड़ा, जय यीशु। अर्चना जी, आपको भी जय यीशु। आप कैसे हैं? और आज संडे में क्या प्लानिंग है आपका? कहीं पिकनिक जा रहे हैं, कहीं बाजार घूमने जा रहे हैं, या कोई रिश्तेदारों से मिलने जा रहे हैं, पड़ोसियों से मिलने जा रहे हैं? आज के दिन में काफ़ी लोग एंजॉय करता है, तो आपका क्या इरादा है? हालांकि आजकल कोरोना है और बहुत सारी दिक्कतें घूमने फिरने में आती है, तो जहाँ कहीं भी आप जाएं, मास्क लगाएं और सोशल डिस्टेंस ज़रूर मेंटेन कीजिएगा। बहुत बहुत धन्यवाद आपको, अर्चना लकड़ा जी। फूलचंद किंडो ऑफिशियल चैनल झारखंड ती फिर बआलदस, आइनर फूलचंद किंडो सिसई साइंदा टोली, हमें भी शादी करना है बाबा, लड़की नहीं मिलता है। मिलेगा, मिलेगा, ज़रूर मिलेगा, ज़रूर मिलेगा लड़की। भाई, इस दुनिया में आप आए हो तो आपके लिए एक जोड़ी भी बना के इस धर्मेस भेजा है। तो आपको उचित समय की ज़रूरत है। समय आएगा तो आपको भी वो लड़की या लड़का, आप लड़की हैं कि लड़का, क्या कि फोटो में तो लड़की दिखाई दे रहा है, तो आपका जो भी जोड़ी होगा, आप उचित समय पर आपको उपस्थित होगा, मिलेगा, ज़रूर मिलेगा। ये मेरे तरफ से शुभकामनाएं हैं। जॉर्ज तिग्गा हिके। अच्छा, जॉर्ज तिग्गा मिक्स लैंग्वेज बआलदय। अच्छा, जॉर्ज तिग्गा भाई, बहुत बहुत धन्यवाद आपको, आपके लिए। बहुत सुंदर कमेंट आपने किया था। बहुत दव बाचका रहचकय ले सन्नी, मिक्स लैंग्वेज यानी जॉर्ज तिग्गा। धर्मपाल बेक फिर बआ लगदस, आसी कमेंट रई। सभी भाई बहनों से मेरा यही निवेदन है कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को अधिक से अधिक शेयर करें, ताकि हमारा समाज और आगे बढ़ सके। धन्यवाद। धर्मपाल बेक जी, बहुत अच्छा सपोर्ट है आपका। बहुत बहुत धन्यवाद आपको इस सुंदर कमेंट के लिए। कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल वाकई में हमारे लोगों तक पहुंचना चाहिए और इसमें जुड़ना चाहिए लोगों को, ताकि बहुत सारी जो हम यहाँ पर काफ़ी मेहनत करते हैं कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के लिए, समय देते हैं, समय बहुत बलवान है और समय हम इसके लिए वेस्ट करते हैं ताकि हमारा समाज के लोग बढ़ें और अच्छा रास्ता पर चल सकें, हमारा समाज बढ़ सके, हमारा संस्कृति, सभ्यता और भाषा आगे की ओर बढ़ सके। इसलिए मैं इसके लिए इतना समय देता हूँ, तो मेरा समय का सही सदुपयोग होने पाए और आप लोगों का भी समय जो इस कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के लिए देते हैं, आपने जो कमेंट किया है उसका फ़ायदा लोगों को मिलना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद आपको धर्मपाल बेग जी। अर्चना लकड़ा, all good sir, all good sir. Thank you, thank you अर्चना लकड़ा। अमर कुजूर, यीशु सहाय भइयो, एन मुंबई नू रअदन, निंग्है कुँड़ुख़ चैनल बड़ा दव लग्गी। अमर कुजूर, यीशु सहाय, निंगा गे हूँ दव बखदन। मुंबई नू बहुत ज्यादा कोरोना मंजकी रहचा और अक्कुन हूँ मन्नुम रई। तनिक चिहुक अके और ध्यान उइके, निंग्है ध्यान उइके कि ताकि जेनु एकअम किसिम की दिक्कत अम्बन मनन। नीन मुंबई नू रआ, बहुत दव कुड़ी रआ और धर्मेस निंगन खाबदस नेकअन और निम्है एड़पम बारी आलर गे, नीन अगर असन परिवार संगे रअदय, ख़द्दर रअनर हअन, या अयो बबर रअनर हअन, निमन जाकोरिन धर्मेस दव कोड़े उज्जना एकना खुसमारना संगे चिदस नेकअन। अमर कुजूर। किनु मिंज ओ लग्गी, जय धर्मे। किनु के मिंज ओ लग्गी, किनु जय धर्मे। दीपू बेक, दीपू बेक, जय धर्मे सर। दीपू बेक, दीपू बेक, आपको भी मेरे तरफ से जय धर्मे, जय जोहार, ओ लग्गी, गोड़ लग्गी, नमस्कार। श्रावण उराँव, सबको जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद आपको श्रावण कुमार उराँव, श्रवण कुमार, आप सभी दर्शकों को जो अभी इस वीडियो को देख रहे हैं, उन सभी को श्रवण उराँव जय जोहार कह रहे हैं। तो सबके तरफ से मैं ही बोल देता हूँ, आप लोग भी बोल दीजिएगा, जय जोहार श्रवण उराँव। वीरेंद्र भगत, एन लैलूंगा ता हिकदन। वीरेंद्र भगत, एन लैलूंगा ता हिकदन, आसाम नू जॉब नन्दन। एन चैनल ही माध्यम ती कुँड़ुख़ सिखरादन सर। बहुत बहुत धइन बखदन वीरेंद्र भगत, नीन आसाम नू रअदय, लेकिन निंग्है पद्दा हिके लैलूंगा, पत्थलगाँव गुसन रई। बहुत बहुत धइन बखदन, नीन चैनल एरदय और नीन कुँड़ुख़ सिखरआ लगदय, बहुत कोहा कत्था हिके। कुँड़ुख़ एन और जे इसन चैनल एरालनर, जो लोग इस चैनल को, इस वीडियो को देख रहे हैं, इस लाइव प्रोग्राम को देख रहे हैं, उनको मैं बता देना चाहता हूँ कि इस कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के आप सबसे पहले कुँड़ुख़ वर्ल्ड से आप सर्च कीजिए चैनल को, उसके बाद कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में जाइए, उसके बाद वहाँ पर आप जो टैब दिया रहता है ऊपर, टैब, अलग-अलग टैब, उसमें आप प्लेलिस्ट को क्लिक कीजिएगा। तो प्लेलिस्ट क्लिक करेंगे तो उसमें कुँड़ुख़ सीखने के लिए कुछ अलग-अलग मेनू में दिया हुआ है, माने कुँड़ुख़ लेसन्स, है ना, एजुकेशन, ऐसा कुछ कुछ टैब है। तो उसमें आप जा कर के उसमें बहुत सारे वीडियो को जो कुँड़ुख़ सिखाने से संबंधित, एजुकेशन से संबंधित है, उसको आप फ़ायदा ले पाएंगे। उसमें आप सीधे उस वीडियो पे चले जाएंगे, कई वीडियो वहाँ पर कुँड़ुख़ लेसन वगैरह मिलेगा, कुँड़ुख़ कन्वर्सेशन प्रैक्टिस मिलेगा। तो बहुत बहुत धन्यवाद आपको, वीरेंद्र भगत जी, आप इसका कुँड़ुख़ सीख रहे हैं चैनल में, आप जाइए और उसमें बहुत सारा आपको वीडियो मिल जाएगा सीखने के लिए। और भविष्य में भी उसमें वीडियो बना करके उसमें अपलोड करने का इच्छा है और अपलोड होगा। तो उसमें आप कुँड़ुख़ ग्रामर, कुँड़ुख़ कन्वर्सेशन, कुँड़ुख़ बातचीत कुँड़ुख़ वर्ड्स, बहुत सारा चीज़ आप उसमें देख पाएंगे भविष्य में भी। जय जोहार धर्मपाल बेक भाई, जय जोहार आपको। तो इस तरीके से 1 घंटा हो गया है। आप लोगों से मैं जब बात करता हूँ तो समय कैसे बीतता है, पता नहीं चलता है। शुरू में तो सिर्फ 30 मिनट बात करने का मैं इच्छा रखता था, उसके बाद चला जाऊँगा। 30 मिनट से मैं 40 मिनट तक आप लोगों से बात किया और बोला कि और 4 मिनट तक बात करूँगा, लेकिन अभी देख रहा हूँ समय 1 घंटा हो चुका है। आप लोगों का ये प्यार और दुलार और सहभागिता और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को जो आप लोग प्यार दे रहे हैं और मेरे बातों को जो आप लोग समर्थन करते हैं, इससे मेरा दिल बहुत गदगद और खुश हो जाता है। और मैं अपने आप को आप लोगों से जल्दी दूर नहीं कर पाता हूँ। यही वजह है कि जो 30 मिनट का ये लाइव प्रोग्राम होना था, अब 1 घंटा हो गया, माने दुगना हो गया। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। देखिए, फिर कमेंट आ रहा है, आप उनका जवाब दिए बगैर मैं तो जाऊँगा नहीं, है ना। राजेंद्र चेंज लाइफ, राजेंद्र चेंज लाइफ, जय यीशु सभी को, सभी को मेरा जोहार, जय यीशु, सभी को मेरा जोहार। और मेरा एक चांस है, चांस मेरे ख्याल से चैनल लिखना चाह रहा था, राजेंद्र चैनल, लाइव ही यूज सनी देखिए, लाइव ही यूज सनी देखिए। ये मैं राजेंद्र चेंज लाइफ, राजेंद्र चेंज लाइफ। तो ईस गे ओन्टा चैनल रई, ईस ते आप दस जय यीशु, तो ओर्मारिन जय यीशु निंगा गे हूँ राजेंद्र बेक। इनका कहने का बात ये है कि इनका एक चैनल है राजेंद्र चेंज लाइफ करके, राजेंद्र चेंज लाइफ। तो आप इस राजेंद्र चेंज लाइफ इनका चैनल है, उसमें आप विजिट कर सकते हैं और देख सकते हैं। अब उस चैनल में क्या है मैं तो जान नहीं रहा हूँ, नहीं तो मैं ज़रूर बताता। तो मोहम्मद जावेद इस्लामिक हमारे बीच में देखिए, हमारे चैनल पर और हमारे इस लाइव प्रोग्राम पर भाई जावेद भी आए हुए हैं। बहुत बहुत धन्यवाद जावेद भाई, जोहार आपको भी। यहाँ पर लाइव प्रोग्राम में आने के लिए आपको भी बहुत बहुत थैंक्स, धन्यवाद, जोहार। विपुल उराँव, विपुल उराँव, जय धर्मे बाबा। ये विपुल उराँव, जय धर्मे निंगा गे हूँ। धइन बखदन कि नीन ऑनलाइन बरचकय, विपुल उराँव। नीन हिकदय उचरी पद्दा ता, चान्हो मुड़मा गुसन निंग्है पद्दा रई विपुल उराँव। और बहुत बहुत धइन बखदन विपुल भाई, विपुल बेटा। और हरि विलास भगत, जय सरना। हरि भगत बआ लगदस, जय सरना निंगा गे हूँ, जय सरना भइयो। और रोबर्ट टोप्पो, जय जोहार भाई, एन जशपुर कुंकरी ती निंग्है प्रोग्राम अजम दव लग्गी। रोबर्ट टोप्पो, जय जोहार भाई, एन जशपुर कुंकरी ती निंग्है प्रोग्राम अजम दव लग्गी। ईद कमेंट हिके रोबर्ट टोप्पोस गही। रोबर्ट टोप्पो, बहुत बहुत धइन बखदन निंग्है ई चैनल ता प्रोग्राम एरना खतरी। और आगे अमित सिंह रअद बरचका रअदस, आस बआ लगदस हाय। हाय, निंगा गे हूँ, हाय, एकसन रअदय। अमित बिहार ती, अच्छा, अमित बिहार ती बआ लगदस, अमित नामे आस गही, कहाँ से हो आप? मैं भाई रहने वाला लोहरदगा, झारखंड का हूँ, लेकिन फिलहाल अभी रायपुर में रहता हूँ। बहुत बहुत धन्यवाद आपको। इस तरीके से लाइव प्रोग्राम का समय 1 घंटा से ऊपर हो चुका है, तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को जो इतने समय तक मेरा साथ दिए और अपनी बात को लोगों के पास शेयर किए हैं। और अपने उत्तम विचार को और यहाँ पर रखे हैं आप लोग, और साथ में मेरी बातों को और इस चैनल को सपोर्ट कर रहे हैं, करते रहे हैं। और मेरी जो बात है उसको भी बहुत लोगों ने सराहा, समर्थन किया। इन सारी बात के लिए मैं आप लोगों को बहुत बहुत thank you बोलता हूँ, धैन बखदन, धन्यवाद चिअदन। तो निम्है ती ने कुँड़ुख़ वर्ल्ड कॉन्फ्रेंस नू भाग होआ बेद्दर आर ती 1 बजे फिर मुलाकात मनो। और बाकी लोगों से अगले लाइव प्रोग्राम में फिर मिलूँगा। तब तक के लिए अवंदा गूटी गे एंगा गे नीम इजाज़त चिआ। आप लोग मुझे, फिर मुलाकात होगी। तब तक के लिए विदा कीजिए। ओ लग्गी, नमस्कार, जय जोहार।